आगे, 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 आगे। घुस गे संगवारी हो मस्त, लेकिन एक ठो प्रॉब्लम होगे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। अउ संगवारी हो, आज तको देखो पूरा हो गे हे शाम, काबर कि आज तको मैं हा कॉलेज गे रहेंव सुबेरे से, सुबेरे उठथों, ठीक है, ओकर बाद मस्त खाना पीना बनाथों, खाना पीना नहीं, सिर्फ सब्जी बना के जाथों, सिर्फ सब्जी बनाहूँ अउ जाहूँ कॉलेज, तहन उहाँ फेर आहूँ, ओकर बाद खाना बनाहूँ, फेर खाहूँ, फेर 2 मिनट आराम करहूँ, फेर कॉलेज जाहूँ, फेर ओकर बाद अभी आहूँ, देखो शाम के 5:30, 6 बजे, मतलब पूरा शाम हो गे। अब का करूँ बताओ, आज मस्त कुछ अच्छा नया ब्लॉग करहूँ कि सोचे रहथों, अउ वइसने हो जाथे। कुछ मतलब कहाँ चो जाहूँ, अच्छा से मस्त घूमूँ फिरूँ सोचथों, लेकिन कॉलेज के मारे कहाँ चो नहीं जा सकन, काबर कि क्लास अटेंड करना भी जरूरी हे, किसी जाना भी नहीं चाहिए। लेकिन थोड़ा बहुत टाइम मिलतिस एती ओती घूम सकत हन, वैसे रहितिस, लेकिन घूमे के मौका नहीं मिले। तो अभी एकदम कॉलेज जाहूँ, पूरा थक गे हूँ संगवारी हो, का बताओ सही में। तो संगवारी हो, चलो अब फिर से बनाए ल पड़ही खाना, फटाफट से बना लेथन, काबर कि एकदम जोर से भूख लगत हे। मोला भूख अब्बड़ लगथे, खाथों तको अब्बड़, लेकिन मोटाओं नहीं। कैसे मैं खुद नहीं जानों भाई। रोज तो खात हों यार, तभो नहीं मोटाओं यार, अब मैं का बताऊं। देखो ना कैसे होथे ला, पतलू पतलू, सुखड़ू सुखड़ू से। का भी कर सकथन, चलो बना लेथन खाना ला पहली। तो संगवारी हो, मैं ह अभी देखो मोर भात ला मस्त चढ़ा डरे हूँ, एकदम मस्त। चलो फटाफट चूल्ही, तभो ले भी अभी एकदम कुछ कुछ खाए के मन करत हे ना, तो मैं खाहूँ अभी ये दे बर्बन। ये देखो बर्बन, बर्बन, हाँ बर्बन, एला खाहूँ, काबर कि मोला लगत हे बहुत जोर से भूख, अउ सही में खाहूँ। कल गे रहेंव मार्केट, तो इसने लेके आ गे रहेंव, बाई वन गेट वन फ्री वाले मिलथे ना, वही वाले हरे। मोर फेवरेट बिस्किट हे संगवारी हो, सही में एकदम मस्त लगथे वाला बिस्किट खाए में, सही में। का बताऊं, सबो पैकेट ला खा दूं ऐसे लगथे एक के दिन में। संगवारी हो, ये वाला बिस्किट जो है ना, ये दे वाला बिस्किट, एला अगर पानी में डोब के खाऊं तो वो एकदम मस्त लगथे, सही में मस्त भीगथे ना, तो मस्त टेस्ट आथे। चाय वाय संग मजा नहीं है, पानी में जितना मजा आथे बिस्किट खाए में, तेकर बाते अलग है। खास करके मीठा बिस्किट हो, नमकीन वाले बिस्किट उतना अच्छा नहीं लगे पानी में, मीठा बिस्किट के बाते अलग है भाई। आहा हा हा, जन्नत। हाँ, मस्त बिस्किट ला खा ले, इसने एक गिलास पानी पी दो, फिर तो फुल मज्जा ही मज्जा। अब लगिस पेट यहाँ तक भर गे इसे, तो फिर भात ला चढ़ा डरे हूँ, खाए लगही खाना तको। संगवारी हो, बिस्किट ले जतना खाओ ना उतना खत्म। अभी देखो एक गिलास पानी तको पी डरे खा पी के, तभो ले मोला खाएच के मन करत हे, कैसे नहीं पता। आधा पैकेट खत्म। मैं का बोल के ले रहे हूँ बताओ संगवारी कि ना, मैं बिस्किट ला सुबह कॉलेज जाता हूँ तब नाश्ता नहीं बना सकूँ, मतलब लेट हो जाथे कभी कभी, तब तो ईल खा के निकल जाहूँ क्योंकि, लेकिन देखो रात के खात हूँ, मोर ठिकाने नहीं रहा कभी भी कुछ भी। लेकिन बस अब हो गे, अब एला सुबेरे खाबो। अभी बर फिलहाल नहीं यार, एक ठो बस खा लेते हैं, एक ठो बस खाहूँ संगवारी, ओकर बाद अंतिम अब एला रख देता हूँ, अब नहीं खाऊँ। संगवारी हो, हमर बिस्किट खवई तो हो गे, अउ खाए के मन करत हे, लेकिन भात तको खाना है ना, ओकर सेती ज्यादा नहीं खाऊँ बिस्किट ला। तो चलो एला रख देथन, का में रखूँ बताओ? देखो शक्कर के डब्बा में, देसी जुगाड़ तो सिर्फ हमर जैसे आदमी करे। ऐसे मस्त है दे, डब्बा अंदर रख देव, अभी सिताए न कहीं, मस्त कल सुबेरे फिर निकाल के खा लेव। तो संगवारी हो, ये देखो मोर भात है तो एकदम मस्त चुर गे, मस्त। अब लेकिन मोर खाए के बिल्कुल मन नहीं करत हे अभी, पता है काबर कि अभीचे अब्बड़ कन बिस्किट ला खा डरे हूँ, भूख लगत रहिस त का करते हूँ, खाए तो एकदम इच्छा होत रहिस बिस्किट के, मोर फेवरेट बिस्किट है के, तो मैं वही खा देव। अब मोला भूख नहीं लगत हे, लेकिन मैं कैसे करूँ, थोड़ी देर इसने ये करूँ ना, तान भूख लगे धर ली, ओकर बाद में खाऊँ, मतलब अभी नहीं खाऊँ मैं भात, काबर कि अभीचे बिस्किट खाऊँ तो खवाही तको नहीं हो। तो चलो संगवारी हो, अभी ना मैं आप मन ला मोर रूम में का का सामान रखा है और कैसे रखथों मैं रूम ला, ओला दिखाता हूँ आप मन ला, ठीक है। अउ बने लागही ना त कमेंट करहू, पक्का करहू, ठीक है। तो चलो दरवाजा ल शुरू करथन। ये दे मस्त दरवाजा ऐसे खोलना है। तो खोलते साथ आप मन सबसे पहले मिलही कूलर, जे ह हमन ला एहम बहुत काम आथे गर्मी में। इतना गर्मी है यहाँ अभी तक, देखो बरसात के मतलब ठंड के मौसम आने वाला है, लेकिन इतना गर्म थे, इतना गर्म संगवारी का बताओ। रात के मैं कूलर चालू करके सुतथों, वो भी पानी डला है कूलर में, देखो पानी डाल के चालू करके सुतथों, इतना गर्मी है। जबकि पंखा लगे, पंखा कोई काम नहीं करे, एकदम गर्मी भाई। और ओती का है, हमर एरिया में थोड़ी ठंडा रहिथे, ठंडा वाला माहौल है, तो ओती ज़्यादा कुछ दिक्कत नहीं जा, लेकिन एती फुल गर्मी है, एकदम खतरनाक गर्मी। अब ये देखो मोर बेड, बेड में का रखा है, अगरबत्ती। देखो मस्त है संगवारी, एला मैं आज लेके लाया हूँ, मस्त नहीं? ये ना, का सेलर का कि अलग अलग फ्लेवर है, पाइनएप्पल है, मतलब वाटरमेलन वेलन सबो के है, रोज तको है, अब्बड़ अकन है, मस्त। और चॉकलेट चॉकलेट सेंट आथे मस्त। देखथन कैसे है, तेन ला जला के देखबो तभे समझ में आही। ये दे बिस्तर है हमर, अब ये दे मोर आईना। अब आप मन बोलहू कि इतना बड़े आईना काबर रखे हे के? तो ये आईना मोर प्रैक्टिस करे बर हरे, यही में प्रैक्टिस करथे, यही मेर। ये दे मोर इंस्ट्रूमेंट मन एती रखा है, मस्त। ये मेर इंस्ट्रूमेंट है, यहाँ ले ऐसे चुप निकाल के अपन प्रैक्टिस कर ले जी। अब ये देखो कर ऊपर वाले, मतलब कारखाना कहात रहे हो अभी, खाना में मतलब अलमारी वाले में का रखा। देखो सबसे पहले तो गणपति बापा मस्त, ओकर बाद ऐसने सामान, एती मोर कॉपी पुस्तक है, एती मोर रूम पार्टनर कॉपी पुस्तक है, अउ ये मेर हमर पूरा लिपस्टिक पाउडर, लिपस्टिक पाउडर मतलब तेल वेल ऐसने रखा है पूरा, सेंट वेंट, तेल वेल। सेंट वैसे ज्यादा लगा नहीं, थोड़े बहुत कभी कभी लगाथन, काबर कि गर्मी रहिथे न, तो एक दिन पहिनबे तहन कपड़ा बदबू मारे लगथे, ओकरे सेती सेंट लगाथन, नहीं फिर नहीं लगान दोबारा ऐसने। अउ ये दे ऊपर में है कपड़ा मन, ये पूरा मोर कपड़ा है, ये मोर रूम पार्टनर कपड़ा है, ज्यादा अकन नहीं है, एकर मोर अब्बड़ अकन है। अब कैसे करो, एक ठन ला पहिनथों, फिर एक ठन ला, फिर एक ठन ला, फिर एक ठन ला, ऐसे बदल बदल के पहिनथों। लेकिन मैं हा जो ओतिक भी नहीं बदलों, मतलब एक कपड़ा में 4-5 दिन चला देथों, 5-6 दिन चला देथों, काबर कि मतलब धोए के बिल्कुल इच्छा नहीं हो। जब धोए की इच्छा होही तभी चेंज करूँ, नहीं फिर बिल्कुल नहीं करूँ मैं चेंज, सच्ची। अउ एदे सबसे नीचे वाले में रखा है एमे चावल, ओकर बाद एती अउ कपड़ा, बेडशीट वेडशीट है यहाँ के, तो ये सब वो गंदा है, नहीं फिर ना ये पूरा बेड में ना पूरा एक ठो मस्त बेडशीट बिछथे, का मस्त लगथे, सही में एक नंबर लगथे। पूरा एक ठो बिछी ना, तहन मस्त दिखथे एक कलर में। ओला धोहूँ ना, तहन बिछाहूँ, तहन दिखाहूँ। अच्छा से संगवारी हो, अब मैं दिखात हूँ आप मन ला मोर फेवरेट जगह ला, मतलब मोर किचन वाले जगह ला। एदे यही मेर है, जस्ट एदे रूम है पूरा, और एदे ही मेर देखो किचन है छोटे से मस्त। तो सबसे ऊपर में तो एदे गैस रखा है, और एदे भी चावल पसाहन तेन ह रखा है, और ओती सब चक्कू वक्कू सब रखा है यही मेर। ओकर बाद एमे बोले में देखो तेल रखा है आगू में, ओकर बाद एती अचार हे, अउ नमक वमक, हल्दी मिर्च सब अइसने मतलब रखा है। पहले ये मेर चावल ला रखे थे, ओकर बाद पसंद नहीं आइस तो फिर वही मेर रख दिया ओती कोंटा में। ओकर बाद नीचे में मस्त देखो सब्जी मन जमा के रखे हूँ मस्त। फ्रूट में सिर्फ केला बचे है, जे कि 2 दिन पहली मैं एक दर्जन लाए रहेंव, तो सब खा, दो दर्जन लाए रहेंव, तो सब खा डरे हूँ। अउ ये दे मोर कचरा रखे डस्टबिन। अउ एती है अइसने डब्बा उब्बा, देखो शक्कर है, आटा है, दुनिया भर के अइसने। अउ ये दे देखो मोर कर दू ठन गैस के टंकी। देखो ये भी ना दादी ह देहे हमन ला यूज करे बर, अउ ये ह दूसरा के हरे दोस्त के। त कोई जरूरत ही नहीं पड़िस गैस टंकी लेके, त का करबो लेके बताओ ना। अउ ये देखो गणपति बापा मस्त, गणपति बापा मोरिया मस्त गणपति बापा एती है। अउ एक ठो एती हनुमान भगवान है। त डरे के तो कोई सवाल ही पैदा नहीं है संगवारी हो मोला। संगवारी हो, ये तो सब ऊपर ऊपर के चीज ला दिखा हूँ। ये देखो खटिया के, त छत्तीसगढ़िया इंसान मन के घरों में खटिया के नीचे अब्बड़ कन सामान रहिथे। काकर काकर घर में है बताहू। त मोरो रूम में है, देखा का का है तेन ला। ये देखो मस्त बर्तन मन हे एती, एदे हुतू बर्तन हे। खटिया के नीचे उतना अच्छा से नहीं रखे हूँ सब, मतलब दिखना चाहिए, जो दिखता है वही बिकता है संगवारी हो आज के डेट में। तो देखो जितना सामने सामने एक चीज है तेन मन मस्त जमे, और बाकी एती ओती चीज है ज्यादा नहीं जमे। तभो ले कोई दिक्कत नहीं, तभो ले साफ सुथरा रखे हूँ भाई, गंदा रखे वाले सवाल नहीं हो। तो संगवारी हो, कुल मिला के बात ये है कि मैं हा अपन रूम ला साफ रखे हूँ, बाकी से तो बहुत ज्यादा साफ रखे हूँ, एकदम गंदा नहीं रखे हूँ, ठीक ठाक है। मतलब मोर हिसाब से भाई, मोर हिसाब से मोर रूम है एकदम मस्त है, बढ़िया टिप टॉप है। और बाकी मन का सोचही उनकर बच्चा, मतलब उनकर गलती, जे सोचता है सोचे, मोला का करना है। संगवारी हो, प्रोजेक्ट मिले रिहिस, कहत रहे हो ना, एला दिखात रहे हो, इसने एक ठो बना रहे हो, जेन हम मोर करे अभी। ये देखो मकड़ी वाले मस्त, ये मतलब पहली वाला बना रहे हो, ओकर बाद वाला बना रहे हो, वो वाला ज्यादा अच्छा बने रहिस हे, ये वाला उतना अच्छा से नहीं बने रहिस, लेकिन एमे अभी उतना एकदम खास नहीं दिखत, लेकिन लाइट जलथे ना तो एकदम मस्त दिखथे। चलो लाइट जला के दिखात हूँ अपन एकदम मस्त। सबसे पहली तो ये नाम ला हटाना है मोला, ये लिखे रहे हो ना, ये उहाँ काम बर, स्कूल के काम बर, मतलब ऑफिस काम बर। तो एक तो मोर हो गया ओकर काम, तो का मतलब बोल रखे से ओकर सेती ये मस्त, अब मस्त दिखा। देखो पूरा कैंडल हरे, कैंडल बना रहे हैं हमन ह। चलो अब एला लाइट में फिट करथन, एदे ए मेर फिट करबो। एदे छोटे से लट्टू है ना, ये लट्टू में तहन मस्त दिखी। ये फिट करके देखथन घुसी कि नहीं ते। नहीं घुसत हे संगवारी हो, देख छेदा छोटे है ना, अउ लट्टू ह बड़े है। आगे, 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 आगे। घुस गे संगवारी हो मस्त, लेकिन एक ठो प्रॉब्लम हो गई। देखो, ए पार ले पूरा डब्बा असन दिखत हे, ए पार बस दिखत हे। तो का मतलब ऐसे घुसे से भाई? संगवारी हो, ए है ना, अभी ये दे ऐसे लगत हे, ये दे ऐसे, रुको दिखात हे, ये दे ऐसे लगत हे, तो ऐसे लगत हे ना, तो ए पार, ये दे, ए पार पूरा ब्लैक हो जात हे, तो ये दे गिर गए यार। तो कुछ मतलब नहीं देथे, पता है, अगर ऐसे लगही ना, ऐसे, तब बने, ऐसे में का है, सबो डहान ह दिखी नहीं, ऐसे, ऐसे लगही तहन सबो डहान ह दिखी। तो मोला एक डहान के फिर से कुर्बानी दे लगही, एती नहीं फिर एती, कोनो एक ठो मकड़ी ला कुर्बानी दे लगही, तब बनी वैसने। चलो जुगाड़ लगा के देखथन। तो संगवारी हो, फाइनली मैं चूज कर रहे हूँ, ए दे, ए मकड़ी के जो ऑरेंज वाला पार्ट है ना, मतलब ए वाले मकड़ी है, एला कुर्बानी दे लगही, काबर कि एतिक सब ह बने है। इही ह थोड़े से, मतलब इहू बने है रहे बर, लेकिन देखो थोड़े से ना कटे फटे है यह, ओकरी सेती एकर हमन कुर्बानी देबो। सॉरी मकड़ी दोस्त, सबो मकड़ी मन ला जिंदा रखे बर तोला काटे लगही। चलो एला कट करथन। फाइनली कट गे मस्त। अब एला फिर से चारों कोना थोड़े थोड़े काटे लगही, काबर कि घुसे नहीं ना, छोटे हो जाथे तहन, ओकरे सेती काट देथन भी थोड़े थोड़े, थोड़े थोड़े काटे में का है कहिके। चलो संगवारी हो, अब लगा के देखथन, मस्त फिट बैठना चाहिए। ऐसे करके घुस जा, घुस जा। ये आगे, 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 आगे। देखो, मस्त। अब लगत नहीं एक नंबर। रुको, दूर से दिखाथन एकदम मस्त। नीचे से, ये देखो संगवारी हो, मस्त दिखत है। एक नंबर सबो डहान ले। अब लाइट ला बंद करबो और सिर्फ इही ल चालू करबो, तब कैसे दिखी देखथन। एक नंबर दिखना चाहिए। चलो संगवारी हो, अब करथन लाइट ला बंद और ओला करथन चालू मस्त। सबसे पहले लाइट वाले बटन ला ऐसे बंद कर दें। ये देखो एकदम मस्त बंद हो गया यार। बाथरूम वाला लाइट चालू है, चलो इही बंद करथन। बाथरूम के तको बंद हो गई मस्त। अब सिर्फ मैं हूँ और देखो अभी दिखत नहीं है ढंग से, लेकिन लाइट जलही तब मस्त दिखी। देखो नहीं, देखो संगवारी हो, एक नंबर दिखत नहीं मस्त पूरा। ये दे एक नंबर भाई, मजा आ गया सच्ची में, एकदम मकड़ी च बैठे ऐसे लगत है। और आज के दिन तो एकदम मस्त रही, सुबेरे तको और अभी शाम के तको मस्त एकदम। और जेला बनाए हो ना, तो एक नंबर लग गया, मस्त मजा आ गया आज के दिन सही में। तो चलो संगवारी हो, अब मैं मस्त खाता हूँ खाना ला, और आज के ब्लॉग ला मैं यहीं पर खत्म करता हूँ। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। अरे चालू काबर नहीं होत यार? का हो गेला? ओ संगवारी हो, मैं गैस के टंकी ला बंद करे हूँ, गैस ला चालू करे हूँ, कहाँ चालू हुई? दिमाग भी ना।